जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। राष्ट्रपति मुर्मू के आज ले छत्तीसगढ़ दौरा, आज पहुंचही रायपुर, पहली बार बेटी इतिश्री घलो हे साथ। केंद्रीय मंत्री मनसुख मंडाविया आज दुर्ग म विधानसभा चुनाव ला लेके भाजपा पदाधिकारी के संग लिही बैठक। प्रधानमंत्री मोदी ह लइका मन के संग मनाइस रक्षाबंधन, मणिपुर ले आइस लइका ह सुनाइस गाना। ममता बनर्जी ह मुंबई म महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ला बांधिस राखी। 1 जुलाई ले शुरू होइस अमरनाथ यात्रा के आज होही समापन। 62 दिन तक चलिस ए यात्रा के दौरान 5 लाख ले ज्यादा श्रद्धालु मन बाबा बर्फानी के करिस दर्शन। मुंबई म इंडिया के आज तीसरा बैठक, 28 दल आही, लोगो अउ कन्वीनर तय हो सकत हे, सीट शेयरिंग बर होही चर्चा। असम के ब्रह्मपुत्र नदी के बढ़िस जलस्तर, मोरीगांव जिला के कई हिस्सा म बाढ़ जइसे हे हालात। आज मुंबई म विपक्ष के महाजुटान होही, 28 पार्टी के नेता मन होही शामिल। नवा दिल्ली म एशिया कप आज ले 17 सितंबर तक पाकिस्तान अउ श्रीलंका म हाइब्रिड मॉडल म होही। शाहरुख खान के फिल्म जवान के ट्रेलर आज होही रिलीज। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।